अरे काळो गोरो घोड़लिये असवार भाई कड़ियों हंगार। अरे कड़ियों धमकावे काळो घूघरा कड़ियों हंगार। क्या बात है भाई। एक दो पासे में रस्ते रेविया रे, तीजे पासे में पहुंचा बावड़ी, तीजे पासे में। तीजे पासे में रंग री बावड़ी रे आवे। बठे पाणी री पणियार भाई आवे। देसड़लो परायो गोरा कंवरू रे। बोलिए भेरूनाथ की। बीच में हुणो, कथा तो बहुत ही लंबी है कि काळो गोरो घोड़े असार, काळो घमकावे कड़ियों घूघरा। एक दो पासे रस रे, तीजे पासे में पहुंचे बावड़ी। रंग री बावड़ी माथे पाणी री पिणियार आवे, अलग अलग रूप कर। बाई गांगा तेलण चोखा चमारी, लाला लवारी सामा सुतारी। चोखो आदमी मिनख देखे तो मुट्ठी भर आखा राळ बळद बिणार घाणी पावे। कंवर देश ने तबे कर लियो जण कृष्ण भगवान काळे गोरे ने भेजे भाई। वो पांच पाना रो बेड़ो फिरे। काळे रे बात सुणड़ी, गोरियो अमल री झोकड़ी, वो बेड़ो उठा लियो। देवी देवता के धिन काळा, थारी मात पिता ने कंवरू देश जावणो पड़ी। गोरी रे बात सुणड़ी, गोरो तो बठूं होळे सभा मां लिकड़ परो और कोडमदेसर आ गयो। कोडमदेसर अठे बाणिया दूध भेड़ा घणी साडे, कठे जावणे री जरूरत भाई। जणे काळे ने के, काळो के एक आदमी मने हाथे चाहिजे, होको भरण आलो। के म्हारो भाई गोरियो अठे सभा में बैठो है, देवी देवता के आपां रो कठी भारी नहीं आ जावे। के गोरो तो अठे तक कोडमदेसर आ गयो। काळो आप और के गोरा ले, माँ कंकाली री मेहर है। जहर रा लाडू माँ कंकाली दूध री धार दे तो अमृत हो जावे काळा। के गोरा आपां ने हालणो पड़ी। गोरियो के भाई गेली बात करो। अठे दूध पीड़ा घणी चाडे, बाणिया बगाल घणी आवे, थाने बठे जावणे री कठे जरूरी है। नहीं भाई, बेड़ो उठा लियो, हालणो पड़ी। गोरियो माने कोनी री कोल्ड दो तीन। गोरो के भाई थे केवो जे कर लेऊं। अरथार ज्यादा क्यों लार गांव लकम ठीक नहीं। क्या लंबी कथा है, दिन उग जावेला काकोसा, काल कठी भळे जावणो है। पेट रा उंदर है काकोसा, कोई बात कोनी। जा किसी प्रकार एक कोई अमलदार हो, हाँ, अमलदार हो जको अमलदार में अमल नहीं हुगे जिते कोई बढ़िया नहीं लागे। जणे कोई भाई साहब पूछे रस्तो, के ओ भाई साहब, ओ रस्तो किसे गांव जाई? अने बीरे अमल उतरड़ो हो, के ओ रस्तो जमी मत लखाई। बी समय में कई कड़ियां बीच में हूँ, शॉर्टकट में केवूं, बीच केवूं कोनी भाई। जणे वो भाई होचे, लुगाई धर्मपत्नी के पति देव म्हारा भगवान, आ टेम घणी लगाई ना आया कोनी सुबह री टेम। के भाई तू काई होचे रे? के भाई जी तो मैं तो क्यों को होचूं ने, भाई जी रस्तो बताई जण होचे है, जण अडीकूं। लुगाई केवे भाई, मने तो 30-32 साल हो गया अठे आई ने, मने तो कोई रस्तो भगवान रे नांव रो बतायो कोनी, थूं थारे कोई दूजा ने पूछी। तो जावे, आगे मिल जावे कलयुग, के थूं कुण? के साहिब रो धतर बैद ने पूछे, के वो के हूं कलयुग, के हूं मारूं, थारी मौत कियां आई? के भाई कोई आदमी री मीट नहीं पहुंचे नी तो म्हारी मौत आ सके। आदमी री पीठ में मीट नहीं पहुंचा करे। वो कलयुग के भाई ठा कर ले। वो कलयुग कांई फूंकाड़ मारी, रूंख राई हरिया हरिया, आ जगह का काला भमक कर दिया, अंधारे कर दी रात। वा कांई साहिब रो धतर बैद हो जको तूंबी मांऊं छाबको दियो, रूंख राई हरिया हो गया, डग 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 डगाट कर लाग गया पाछा। के बैद जी थारी मौत आई जण कियां आई? के भाई म्हारी मौत आवे कोनी, आई जण मीट नहीं पहुंचे ना आदमी री तो आ सके, के पीठ में मीट को पहुंचा करे नी। तो जावे, अर कलयुग कांई होने री मुकुट में धस जावे। राजा परीक्षित वन में शिकार खेले, कोई मरोड़ो सर्प हो, बोलिया कोनी, कोई गले में घाल दियो। जणे केवे, अन आप परो राजा परीक्षित केवे भाई, के सर्प घालण आळा ने जा 30 दिन डस जा, क्यां वो कलयुग धसोड़ो होने री मुकुट में। मुकुट खोले के भाई जुलम हो गया थारो, चलो भाई, नाग डसी जणे आपां सोरा थोड़ी हुआ। तो और कुण बचा सके दुनिया में? धतर बैद बचा सके। कांई बैद जी बचावणे जावे, अर कांई सुंदर चुटियो बिणे, अर कांई बैद जी बात बिणे, अर कांई राम चावा हुणे रे, मुंडे में दांत हो एक ही कोनी, 1.25 किलो चीणा चाबे जको पहले पहले लो थे भैरू जी री कथा। करण जी कोई बात री चिंता मती करजो। हां, आपां रे 11 बजर 13 मिनट आया है। अर 11 बजर 21 मिनट माथे तो रवाना हो जावां भाई। अरे कलयुग कीनो मानी मी विचार, कलयुग कीनो। सुंदर चुटियो जार भाई बिणियो। बठे बैद जी री बात बठे आई हिया। बैद जी उठार भाई रे लीनो। देसड़लो पर गोरा कमरू रे। बोलिए भगत रे भगवान की। सुंदर चुटियो रस्ते में बिणियो, बैद जी के आज नहीं तो कल बुढ़ापे काम आई। बा आंट तो लारे रहेगी, काळिंदर रो रूप बिण फूंकाड़ मारी, बैद जी रे बठे एडियां चुटियां भेळी कर दी। अने कलयुग आवे के बिरामण साहिब रो धतर बैद और घी पिरान म्हे तो मिलण आया, थे कांई रंधी रांधो, हांडी में कांई बड़बड़ बाजे भाई? के भाई, म्हां तो बाप कह्यो नी, जियां ही करियो। के कलयुग आयो भाई बेटा बाप ने किसी प्रकार के बाप जी मने शुद्ध करो, के इयां शुद्ध कोनी, हांडी माथे आटे रो लेपण देर हांडी गंगा में तिरार आओ, गंगा न्हार और घरे होमायत करो, जद शुद्ध हो भाई। बा हांडी तिरती तिरती कंवरू देश गी परी। रंग री बावड़ी माथे बे पाणी नी पणियार है। काकोसा अलग रूप करावे, गांगली तिलण चोखा चमारी रे लाला लोवारी सामा सुतारी। के बैना, बा चीज कांई आवे, बीं मांयने चीज जे आपां 50-50 कर लेवां। एक एक को लेवे, तीन तिलोकी दीसगी। का तो कोई जमानो मोड़ो होवे, हणे री टेम ने भूखो ही कोरे, पहले समय री टेम मांयने। जणे चोखो आदमी देखे तो मुट्ठी भर राले, घाणी में बाहर अभी ने छोड़ दे। जणे कंवरू देश ने तब करियो, जणे किशन भगवान काळे गोरे ने भेजिया। रंग री मावड़ी माथे डेरो लगा, गोरे ने के गोरा, मेल माळिया दीसे तरे तरे री, जणा तो बास्ती लेर आवणो पड़े। अर चारां रा घर हुवे नी अलग अलग, तो थूं डरी मती भाई। मैं अठे रंग री बावड़ी माथे बैठो हूँ, गोरा तू जा बासती। बाणिया बकाला सेठ साहूकारां ने पूछे के किसो घर गंगातिल और किसो घर चोखा चमारी, सामा सुतारी, लाला लोवारी हो। के भाई केड़ी गिरे आई, हागे घरे पूछे भाई। इण लाईने ओ मानवी अठे रो कोनी, कोई धोरां री जाति रो है भाई। इने ठा कोनी। हाँ, ओ कोई थळी रो आदमी है, बीकानेर जिले तक नाल। के भाई, म्हे तो बठे जावां ही कोनी रे, माळिया दीसे नी, बी ही घरे है भाई। ऊपर में जो परो गोरियो के काळियो भाई अडीके, रंग री बावड़ी माथे डेरो लगावड़ो। अरे बासती घालो जकी बात करो, गंगातिलन, चोखा चमारी, लाला लोवारी, सामा सुतारी। बैनां बे गंगातिलन के बैन, हमें कोई देखे मुट्ठी भर आखर आळ थू। मुट्ठी भर आखर आळे भोम सिंह जी। अर बठे बळद बिणार घाणी में 2-3 दिन बावे। गोरी रे बापड़ी री। हाँ, अने तिरसा मरता री जीभ कढा दी गोरी री, घाणी में बा-बार। गोरियो के रे रंग री बावड़ी माथे भाई बैठो रे, बेटी रा बाप हाय नी मार दिया तो। काई गंगातिलन केवे भाई, ओ थक गयो 2-3 दिन में, बीने बुलार लेवां के भाई, किने, काळे ने। काई गांगली 16 रो सजे सिंगार, बाळां बाळां में मोती पोवे, अरे काई रंग री बावड़ी जावे। अरे जीजा, जीजा थे बासती आपे ही ले लो, गोरी ने केवे। बारे बैठा काई करो, तो काई गंगातिलन वो गोरो बासती लेवे। बळद बिराण घाणी में बायो, जणे काई गांगली 16 रो सजे सिंगार, बाळां बाळां में मोती पोवन, अरे काळे ने बुलार लावे। कथा तो हमें पूरी हुणाली, चिंता मत करो करण सिंह जी। 11 बजर 21 मिनट माथे रवाना हो जाला भाई। अर अन भोम सिंह जी तो मन री मन में होचता रह जाए के भाई टाबर, तू पाछो कद आवेला, बिल्कुल आऊंला। जणे काई केवे, अरे गांगा सजियो, हम 16 रो सिंगार गांगा सजियो हो। बाळां बाळां में मोती पोविया रे, बाळां बाळां में। अरे गांगा लेने घड़लो रे पाने लीसली रे लेने घड़लो। जावे रंगी री बावड़ी जावे। माता कंकालिन कीनी हाथ फेरूं कीनी हिया। गंगा भरने मुट्ठी रे आखर आळिया रे भरने हिया। साथ में पियाणा भाई बैठो हो। माता कंकालिन कीनी हाथ फेरूं कीनी हिया। क्या बात है, अमर हो जाजो। जियोला, जियोला। अरे गावणाला और बजावणाला, किताक दिन जियोला, कोई ध्यान कोनी भाई। देसड़लो पर गोरा कमरू रे। बोली भगत रे भगवान की। गांगली बाळां बाळां में मोती पोर लावे काळे ने बुलार। काळियो बठे अमल री झोपड़ियां में बैठो। के थू कुण? के हूँ गोंगा। के हूँ थने अडीकतो भाई। के गोरियो भाई कठे? बे तो रंग रे महल में बैठा है, उगाव करुड़ो। थे अठे काई झोपड़े खाओ, थे ही बठा लो। के माँ कंकाली री मेहर है, जहर रा लाडू माँ कंकाली दूध री धार दे तो इमरत हो जावे। कोई आज हालो कोई काल, गांगली मुट्ठी भर आखर आळे, साथ पियाणा बैठाण दे काळे ने। काळो माँ कंकाली ने याद कर, जमी फाड़ भैरू बारे निकळे, मुट्ठी भर आखर आळे गांगली तेलण आकाश रे मायने उडे। गांगली 300 तलाक आवे के काळा बिणजूं थारी नार, थे हो म्हारा पति भरतार, छोटी बहन परणा देऊं, जीजो बणा लूं, काळा मन भी बावड़ी रंगड़ी उतारो म्हारी देश में। गोरे ने मिनख बणा लावे के गोरा, गोरा तू मुट्ठी भर आखा राळ। गोरियो के भाई मैं तो घणा ही राळिया, कीं काम सरियो नी। अरे हमें कूं मुट्ठी भर आखा राळ, तो आपरे देश में कांई चीज कोनी नी, वा चीज बणावे। अन गोरो मुट्ठी भर आखा राळे, चारां ने बणा दी, चार पगां या गोड़ियां माथे फूंक आवे नी, कांई बोल्या करे। बे बणा दी। जणे किशन भगवान कांई श्राप देवे। किशन भगवान श्राप देवे के थारी विधि हमें कठी नी चलेला, थे अकोटिया माथे फूंक खावते ही फिरोला। आपणे शीतला माता धोखा नी, आपां छोटे छोटे टाबरां ने टीकियां लगावां। जके पछे बा शीतला माता धोकण लाग्या। आपरे देश में वो आइटम, आ वस्तु ही कोनी भाई, के हमें थारी विधि कठी नी चलेला, किशन भगवान श्राप दियो है। अकोटिया माथे फूंक खावती फिरोला। के बोली भैरूनाथ की। करणी सिंह जी, आ 11 भाज 18-19 मिनट आया है, 2 मिनट और है, जितो हूँ एक चुटकुलो कह दूँ थाने। एक कोई बूढ़ो डोकरो हमारे जेड़ो, बिण एवड़ पाड़ दियो टमाटर खेत में। अर बे खेत रे मायने एवड़ पाड़ियो तो भानी सिंह जी ने म्हारे जणा कर लो, बड़ी भारी देख परार होच विचार कर्यो रे बूढ़ा डोकरा, तू एवड़ पाड़ दियो। बीरे माथे कर दियो मुकदमो। मुकदमो करने रे बाद में सत्संग में जागरण में वो जावे डोकरो गांव रे मायने के भाई संतां, म्हारे माथे मुकदमो हो गयो, ओ खारिज कियां हुई, इरो इलाज तो बता दो। जण संत के भाई थारो मुकदमो तो खारिज हो जाई, खारिज होने रे बाद में थने 2000 रुपया लागेला। जरूर, कांई करनो पड़ी? एक संत शब्द केवूं, वो जज पूछे कोर्ट रे मायने तो वो शब्द जरूर कही, बी शब्द हूँ थारो मुकदमो खारिज हो जाए, कांई कहणो? जज पूछे बाजण कांई कहणो? अरे भजवन नारायण, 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 ओ नाम लीजे। जज पूछे डोकरा, तू एवड़ क्यों पाड़ियो? डोकरो के भजवन नारायण, नारायण, नारायण। जज के है कोई पागल। थानेदार साहब ने केवे जज साहब, थानेदार साहब थे पूछो, अरे डोकरा तू एवड़ क्यों पाड़ियो? थारे सिर माथे जूता विराजमान होवेला, सही सही बात बता दे डोकरा, झूठ मत बोल। वो डोकरो के अरे भजवन नारायण, नारायण, नारायण। थानेदार साहब जज ने केवे, जज साहब, वो तो कोई पागल है। बिण डोकरे ने जज केवे तो इरा कागज फाड़ो, इरो मुकदमे ने इने बरी करो, अठूं बारे काढो, जकी बात करो। कागज फाड़ परार बिण डोकरे ने बरी कर दियो मुकदमे हूँ। जण संतां ने जार के संतां, आपरे चरणां में नमन कोटि कोटि, माँ धरती को नमन करते हुए भी आपरे शब्द हूँ म्हारो मुकदमो खारिज हो गयो। जण संत केवे भाई ला 2000 रुपया। जण वो डोकरो कांई केवे, अरे भजवन नारायण, नारायण, नारायण। संतां, अठे कठे 2000 रुपया, आपरे केवड़ो है, भजन करनो भगवान रो है। अरे भोजन भले कर लीजो और पैसा मत लीजो, जको पैसा अठे कठे है। जण डोकरो केवे, बी भगवान रे नाम रे मायने इतो सत हो, बीरो मुकदमो खारिज हो गयो, तो आपां रो जीव रो सुधारो क्यों नी हुए? बिल्कुल आपां भगवान रो भजन करनो है, ज्यादा हूँ ज्यादा दान और पुण्य करनो है, ज्यादा हूँ ज्यादा भाई मात पिता री सेवा करनी है। म्हारे गांव में मैं योग्य नहीं हूँ कहने रे वास्ते, म्हारा पिताजी अगुणो कह्यो जणो मैं आथणो ही गयो म्हारी। है, मैं सेवा करी कोनी जणो अठे तो कह को सकूं, कोई मुंडे माथे कह दे जो मैं पाछो बोलूं कोनी। मैं बारे जाऊं जणो घणी बातां कहूं। बे जाणे रे भाई ओ हाचो है। बोली सत्य गुरुदेव की, बोली जसोल धणियाणी मात की, बोली नागणेच्या मात की।